ततो मां रक्ष रक्षः। ओं प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्तः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरवमानवप्रत्यक्षम् बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्ताः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरव मानवलं प्रत्यक्षं बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्ताः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरव मानवलं प्रत्यक्षं बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्ताः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरव मानवलं प्रत्यक्षं बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्ताः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरव मानवलं प्रत्यक्षं बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। प्रतीच्यां दिशि अश्ववाहनाः हेमवर्णाः खड्गकेतहस्ताः उन्मत्तभैरवो भरनाथ भैरवमण्डलम् उन्मत्तभैरव षोडशलाक्षकोटियोगिनी साहित्यम् उन्मत्तभैरव मानवलं प्रत्यक्षं बन्ध सपरिवर्गं सर्वतो मां रक्ष रक्ष। ఈ శ్లోకం అర్థం ఏంటంటే చాలా శక్తివంతం ఉంటుంది. పడమర వైపు ముఖము చేసి బంగారు వర్ణంతో ఖడ్గము మరియు దావులు ధరించి అశ్వంపై స్వారీ చేస్తున్నట్లుగా చిత్రీకరించబడిన ఉన్మత్త భైరవుడిని మేము ఆవాహన చేస్తూ ఉన్నాము. నా భక్తి ఆయన శక్తిని ప్రేరేపించి నన్ను బంధించి ఆయన సమూహము నన్ను రక్షించగాక. 16 కోట్ల యోగినులతో కూడిన ఉన్మత్త భైరవుడు భైరవ మండలంలో అవతరించి అన్ని రకాల